जय सेवालाल भिया, तम देख रे छो यूट्यूब चॅनल आकाश चव्हाण। ये यूट्यूब चॅनल पर तम नवीन वेणो तो like, share, subscriber करे अजिबात भूलो मत। अनि भियाओ, सब्सक्राइबर करे सारू काई पिसा पडेनी भियाओ, तम सपोर्ट जर कीदे तो हम नवीन नवीन बंजारा कॉमेडी वीडियो तमने हसाडे सारू काढिया। तम सब्सक्राइबर भी कर रे कोनी, लाइक पण कर रे कोनी, तो ओर सारू भियाओ तमने सेन हात जोड़न नम्र विनंती छ, हमारे यूट्यूब चॅनलेन like, share, subscriber करे अजिबात भूलो मत। अनि ये वीडियो लास्ट तोणी देखो। जय सेवालाल, जय सेवालाल। ए शीतले, पाणी ला नी, कतरा उशीर आवा पाणी ला केरी छू। हा, लारी छी मामी, लाई थांब। ला, ला पटको। लाई मामी, इदे। कतरा टाइम, काई वावडी खोदन लारी ती का पाणी? छे मामी, तार सारू चा बणारी ती। तारी याडी काई माथे पर पदर लेन शिकाय कोणती? हाय बोडकी। भूलगी मामी माथे पर पदर लेर। भूलगी तू? बाटी खायेरो तो भूलेस नी नी? जो, मार सारू चा बणा पटको। आजी काई मार मुंडो देखेची? जो, चा बणा पटको। याडी, काई देखन दे नागीस को मारी याडी ये घरे। मन बारकी वेती ना वावडीन फेकन मार नागी असती तो आचो जावतो। कसो वेला अड्रेस मारो। मार सासू देखो तो आस, आणि मार धणी देखो तो वसो। मन तो ये संसारेती ढेर ढेर वेगो छ, हानू वाटरोच की मर जाणू फाशी खालेन। काई नशीब फुटवोच मारो याडी। आज तार चा व्हच काय व्हेनी, पडाळ कटामेर। लाई रे मामी, लाई। ला नी पटको, जीव जरा झटको। लावूं छे मामी पटको। ए उंडकी, कतरा टाइम लागायचे तोन चा बणायला? लारी छू ने मामी, लारी छू। लारी छू, लारी छू करणा लायचे? कतरा टाइम लागो? तार सारूच लारी ती मामी चा, ई देख चा उकळरोच। याडी, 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 ए, कतरा चा पत्ती घाल मेलीची, काळो भूर घोडीर मुतेर नाई चा करना कीची, हाय चा करेची। छे मामी, दसेच घाली। काय दसे घाली तू? कतरा काळो भूर घोडीर मुतेर नाई चा बणारीची। छे, वो म चमचा जत्रा घालचू, एक चमचा बार। एक चमचा घाले जणे हातरा काळो हे जावस का? छे मामी, तूच देख पीन कूच। तोन तारी याडी चा बणायला शिकायच काय कोनी? ए मामी, जे काय बोलेच मन बोल, मारी याडी बापेन बोल मत, तार पगू पडू छू। पगू पडेची? कान हेट खाल नाकी तो तोन मारन फाशी देऊ। मामी, आई काय करेची, हा? काय करी तू? उलटा उलटा वाते करेची मना? छोडे मामी, छोड। छोडे मामी, छोड केची? ये याडी मरी ये। छोडे मामी, छोड केची? या। या मारी याडी मरी ये। मार घरे माई तू रेरच छे। ये मामी, कत जाऊ ये मा? तूच मार याडीची, तूच मार बापची। कत्ती बी निकळतो तू, परत काळो कर तार मुंडो, पण दकाळ मत। ये मामी, म तार बेटी नाई छू ये? मार बेटी बेटी से मरगीच। मन कोई छे, तार तो डर दो। ये याडी, अब कत जाऊ म? देखजो। ए दादी, काई आंख कटगी छ? तारी आंख कटगीच, मन काय मालम छ? ए दादी, कनी आ? मन मालम छे जो। कनी आ दादी? मन मालम छे जो, कळेनी काय तोन? मन रिशेम ला मत देख, तोन केरी छो। तू दादी छे, तू दादी पादी छी। ए हिजडा थांब तो, दादी पादी छी केची। थांब, थांब। देख तू देख, आज मरण येने घर पाणीम घालावू छु। सासू देखो तो असो, धणी देखो तो असो, देख तू देख येने। आज गप बेसिया, सवार गप बेसिया को तो छे, जास्त जास्तच करे। मारी याडीन भी थोडा भी कळो कोनी, चार लोकुन पूछणू करणू असो काई छे। छोरा आचो दिसा ओर गळ घाल दिनी मन। अन छोरा निको आसो, ओर याडी निकळी आज। मामा, ये मामा। ए, काय गो, काय तांडेम कोई मरगे काय? मामा, मामी मरेन गीच कच। हा? कोण के तोन? तांडे मार केरे। केवढी गीच पण? एवढी गीच कच। एवढी? अरे यार, चाल रे। आज मरण दकाव करो दकाव, न मरी तो मार नाम शीतल छे, देख तू, हा। देख तो दाड़ी, दाड़ी उठ पर बाटली सूज किरकिरी छे नर घरे माय, देख तू आज। ए माटीन की मामी दाड़ी उठ पर बाती मार लार किरकिरी लगाड़ची, माटी भी सामेनी। काई केन की तो याडीर बाजू, मार बाजू कुण लिये? ये कांसा ना आयो, मार याडी बापेन जाऊं को तो ई माटी भी कोनी कच, मार सासुन पूछी तो ऊ भी कोनी कच। ए, ए, शीतल, काय करीची तू? काय करू, मर्रीची दिसारो का? काय? काय कीची काय तू? मर्री चुकेन। काय गोष्ट मरेन? हा? काय छे मन, काय का? काय का तो बस का मर्रीची? तार याडी छे का? मार याडी काय? तू काय उठल्यान काम अंदर जायची, तार याडी घर काय करत जाऊन मालम तर राहायचं काय नाही शकान। अम्मा काय केन की तो उलटो मन भांडायची, तार याडीने काही शब्द बोलायची। शीतल, मार याडी थोडा तोन बोली अणु, भांडी अणु। याडी बापेर नाम किम कमायर रच? याडी बापेर नाम संसार करन कमायर रच। शीतल, मरगे तो याडी बापेर नाम कमायनी। आज के तो अतरा दाड़ गप बेटी, एक दाड़ रे तार याडी। शीतल, बोली तो बोली अणु, मरताणीन केर नाम घलावाळची तू? केर नाम घलाव, दाड़ी उठ पर बाते आई, न खाव दो बाटे आंग लागत न काय। हाई रेनी शीतल। मन तू काय केर छे, मार मरे आचू को तो मरे आचू। शीतल, मरण काय करेवाळची तू? सासू कतो एक तार याडी रच याडी। आज याडी बोलीस कताणी गप बेस जायरो शीतल। म याडी नाही जी करू छु, पण ऊ मन बेटी नाही रकाडे नी, तोन मालम छे। अब काय केणू तोन? बोल तो बोल का नी शीतल, तू मने पर मत लव वाते। कतरा को नाही करू म। काय? असो काय करना की तोन याडी? इदे की तोन तार याडी चावच काय म चावचू, देख तूच। कतो काय शीतल? कतो मामीन आपणे बळन रकाडे छे, आपण नाळी करन खायरो। काय याडी नाही वाते करीची, नाळी करन खामा? मार याडी 9 महिना 9 दाड पेटेम रकाडे, नऊ नाडीरो दूध पराईच अन नानेती मोटो मन किदीस। अन तू केची मार याडी नाळी रकाडा अन आपण नाळी हजामा। तार याडी काय करत मालम छे, तू गप बेस, तोर केर तो सांभळ तू। नाही तर मग मरू छु देख। एंडी नाही वाते कर मत शीतल। तार बापेर नाम सारी तांडेम छ। तार बापेर नाम जर गमाय रेणू, तार बापेर नाक जर घलाय रेणू नी, अबेच फांसी पर लटक जो तू। ए मामी, चाल नी, मर मत। गये का? उठी, तू तो इक्का तार मामीन क जरा। ओ छोरीन काय कळावत? ओ छोरीन काय कळेवाळो? सिकाचा सिकावच, सिके राज घडावच शीतल। मरण फायदो छेई। काई तो जीवतो रेताणीन याडी बापेर नाम कमायर रच। याडी बापेर नाम कमायर सकेन, मात्रा दाड शांत बेटी थी, मन आबे हेवाळो छे देख। बस काय करेवाळची तू? म मरेवाळचू देख। मरेवाळची नी? चल, दोई लटक जामा, चल। चल, दोई सात फेरा फरताणीन वाया कर मेलचा, दोई लटक जामा बस। हा? कनारे समजारो छु तोन। पण एक भी बात मातेम बेसरी कोणती काई? काई एंडी नाही करायची शीतल तू बी। ए मामी, चाल ए घर, तार पगू पडू छू। ए गुड्डी, तूच का तार मामीन समजान, मन तो ढेरे गोज देख। मन वैताग आवच येर मुळा बे। मामा, तू ई नानीन के नाकनी, किरकिरी कर मत केन दाड़ी। दाड़ीच कूचू हे मा, बुडी बुड डोकरी बोली तो बोली हेणू का मने पर लच, मनच ऊच कळेनी देख। मामी, तू पण ले छेनी। गुड्डी, जेर घरे जेन मालम रच गुड्डी। उ देख, शीतल, या हार्दिकेर तोई जरा कीव करे, देख। तोन वतराई कळेनी शीतल। हा, अब रो मत, गप बेस, हा। आसो कनाई पाऊल पाडेरेनी शीतल। हा, गप। गप बेस, रोयेर छे, चाल हार्दिक। चलो। चल, चलो। कनाई पाऊल पाडेर छे देख शीतल। जय सेवालाल भियाओ, आजेरो वीडियो तमनेन किम वाटो, काई जणा मार याडी भेने रोई हेणू, तो कृपया करताणीन मार से याडी भेनेन सेन नम्र विनंती छ। आजेरो वीडियो देखताणी कोई सुद्धा मने पर न लेणू, अन जर तमार सासू जर बोली हेणू, तो कोई सुद्धा आत्महत्या करेर पाऊल न पाडणू। वरसारू आजेरो जो ई वीडियो छ हम बणा मेले छा, वरसारू मार से याडी भेनेन हात जोडन विनंती छ, तमार सासू जर बोली हेणू, तो तमार याडी बोली केताणीन गट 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 गल्लो, तो कोई सुद्धा याडी जर आपणेन बोली तो आपण याडी बोली करताणीन आपण आत्महत्या करेन जामानी। ओच प्रकारे आपणेन सासू जर बोली हेणू तो आत्महत्या करेर कोई सुद्धा पाऊल पाडो मत। तम जर मरगी तो लारेर काई कोई भूके रेनी, से मौज मजा करन हसी खुशीती दन काढच। तो वरसारू आत्महत्या करेर कोई सुद्धा पाऊल न पाडणू। जय सेवालाल, जय सेवालाल।